जाचे तोरा देखी देखी सब करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा कहियो कोचिंग करे छे कहियो पढ़े हेला जाचे कहियो कोचिंग करे छे कहियो पढ़े हेला जाचे तोरा देखी देखी सब करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा तोरा हमला जेबो गए अपना बाजार में गए अपना बाजार में गए अपना बाजार में तोरा हमला जेबो गए अपना बाजार में गए अपना बाजार में गए अपना बाजार में नतिया किन देबो गे तोरा हजार में गे तोरा हजार में गे तोरा हजार में तोहर पापा देखल को तोहर भैया देखल को तोहर पापा देखल को तोहर भैया देखल को ओही साइकिल को हमरा पसंद करल को संखा गे करल को संखा करल को संखा गे करल को संखा करल को संखा गे करल को संखा अरे प्रॉब्लम क्या है? योगेंद्र वीरेंद्र तोरा साथे रहतो गे साथे रहतो गे साथे रहतो योगेंद्र वीरेंद्र तोरा साथे रहतो गे साथे रहतो गे साथे रहतो रोशन परीक्षा में पासे करतो गे पासे करतो गे पासे करतो गे पासे करतो मैं लेना हमर बात नहीं जो दोसर साथ मैं लेना हमर बात नहीं जो दोसर साथ नहीं तो सब कोई मिलकर उड़े तो गर्दा उड़े तो गर्दा गे उड़े तो गर्दा उड़े तो गर्दा गे उड़े तो गर्दा उड़े तो गर्दा गे उड़े तो गर्दा कहियो कोचिंग करे छे कहियो पढ़े हेला जाय छे कहियो कोचिंग करे छे कहियो पढ़े हेला जाय छे तोरा देखी देखी सब करे छो चर्चा कुछ भी बोलते हो। करे छो चर्चा गे करे छो चर्चा करे छो चर्चा गे करे छो चर्चा